रात ले हमरा के जल्दी सुतावेला। ए सखी सुन ना, अपने जागे 12 बजे रात ले हमरा के जल्दी सुतावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे। मैसेज लिखत रहेला, लिख लिख भेजत रहेला, केतनो सटी देहिया में हमके तेजत रहेला। मैसेज लिखत रहेला, लिख लिख भेजत रहेला, केतनो सटी देहिया में हमके तेजत रहेला। इंग्लिश हमरा पढ़े न आवे, यही से वो भरमावेला। इंग्लिश हमरा पढ़े न आवे, यही से वो भरमावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, सैया के आदत ठीक नहीं खे, ठीक नहीं खे। हमर मनवा तरसेला, नाही बाह में कसेला, बात कहरत सौतीनिया से खूबे हंसेला। हमर मनवा तरसेला, नाही बाह में कसेला, बात कहरत सौतीनिया से खूबे हंसेला। महेश परदेसी हमरो जिया रोजे रोजे जरावेला। महेश परदेसी हमरो जिया रोजे रोजे जरावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे। अपने जागे 12 बजे रात ले हमरा के जल्दी सुतावेला। ए सखी सुन ना, अपने जागे 12 बजे रात ले हमरा के जल्दी सुतावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे, कौन सौतीन से बतियावेला। सैया के आदत ठीक नहीं खे।